सोची ला हो कि हारल आदमी के कितना पीढ़ा सहे के पड़त है। जवाब देत देत गला ना छिला जाता। हमनी के जवन समाज में जियत है जानू, समाज में जिंदा आदमी के कोनो फीलिंग नहीं है। जे थोड़ा बहुत सांसों लेता ओकरो के लोग डा के मुंह आदि। मुर्दा समाज में मरते हैं, केहू के कुछ मतलब नहीं है। का है हारल आदमी के पास दिल ना होला कि फील ना होला। सूखल मुंह लेके के चौखट लांगल चाहेला। देखो जीतल तो बहुत जरूरी बा जिंदगी में। लड़ाई चाहे अस्तित्व के होके चाहे व्यक्तित्व के। काहे कि हारल आदमी के नु घरों के लोग पसंद ना करे। तू दुनिया के बात करिए बड़ा। दुनिया दुम हुआ यह हो, जीतल आदमी के कहानी लिखाला, हारल आदमी के कमी गिनाला। छोड़ा मर दे, काहे उम्मीद रख ले बड़ा।